अतिरहस्य भगवती सप्तप्रभावली with Chakrini mantra chanted 66 times. Very powerful. Listen to it regularly to improve memory power, communication skills, and wealth. Welcome to Energy Circles VSP 1080 channel. Thank you for being with me. Please subscribe and forward. Very powerful. Ati Rahasya Bhagavati Sapta Prabhavali with Chakrini mantra chanted 66 times. सर्वमंत्रात्मिकायै सर्वदेवतायै सप्तकोटि महामंत्रदीपिकायै भगवत्यै नमः। ॐ मंडलात्रय मध्यगायै निगमवेद्यायै मानिन्यै महाभैरव मोहिन्यै भगवत्यै नमः। ॐ गद्यपद्याधिकारकारणायै ज्ञानरूपिण्यै महामङ्गलनायिकायै भगवत्यै नमः। ॐ कल्पवृक्षस्वरूपिण्यै पर्वतनन्दिन्यै रहोयन्त्रस्वरूपिण्यै भगवत्यै नमः। ॐ मलयाचलपुत्रिकायै दशमातृकायै करालिनी त्रिपुरायै क्लीङ्करी भगवत्यै नमः। ॐ वाग्देव्यै वसुधायै चित्रांगदायै यशोमुद्रप्रियायै भगवत्यै नमः। ॐ वह्निमण्डल संस्थितायै महिमान्वितायै गुह्यायै तुरीयपदगामिन्यै भगवत्यै नमः। Chakrini mantra chanted 66 times. Om Shreem Hreem Kleem Chakrinyai Jwala Durgadimohinyai Namaha. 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 Om Shreem Hreem Kleem
चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं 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 चक्रिण्यै
ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वालादुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै
ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं चक्रिण्यै ज्वाला दुर्गादिमोहिन्यै